अस्सलाम वालेकुम एंड वेलकम बैक टू अनदर वीलॉग। पिछली वीडियो के अंदर हमने बात की थी 7 बेसिक स्टेप्स के हवाले से जिन्हें फॉलो करके आप अपनी फार्मेसी या मेडिकल स्टोर ओपन कर सकते हैं। आज की इस वीडियो के अंदर बात होगी आप जगह का इंतखाब कैसे करें या किन चीज़ों को मद्देनज़र रखते हुए आप अपनी फार्मेसी या मेडिकल स्टोर के लिए जगह का इंतखाब करें। इसके साथ साथ आपको कितनी इन्वेस्टमेंट चाहिए होगी और जब आप अपनी फार्मेसी या मेडिकल स्टोर ओपन कर लेंगे तो वहाँ पर जो मेडिसिन आती है वो कहाँ से आती है, उसका क्या प्रोसेस है। इसके साथ साथ ये बिज़नेस कितना प्रॉफिटेबल है, इन्हीं सवालात के जवाबात आपको मिलेंगे आज की इस वीडियो के अंदर। तो आइए चलते हैं। तो चलते हैं पहले सवाल की जानिब। देखें, जगह का इंतखाब आपके कारोबार की कामयाबी में रीढ़ की हड्डी की हैसियत रखता है। अगर आप हॉस्पिटल फार्मेसी ओपन कर रहे हैं तब तो हॉस्पिटल में आने वाला हर पेशेंट जो है वो आपका कस्टमर होगा, आपको सेल के हवाले से कोई परेशानी नहीं होगी। लेकिन अगर आप कम्युनिटी फार्मेसी ओपन कर रहे हैं तो फिर जगह का इंतखाब आपने इंतहाई गौर व खौस के साथ करना है। अपने सामने आपने चंद सवालात रखने हैं कि जहाँ मैं फार्मेसी या मेडिकल स्टोर ओपन करने जा रहा हूँ, क्या यहाँ इसकी ज़रूरत है, यहाँ पर कितनी आबादी है और जो आबादी यहाँ मौजूद है, जो लोग यहाँ पर रह रहे हैं, उनकी बाइंग कैपेसिटी कितनी है। इसके साथ साथ यहाँ और कितने मेडिकल स्टोर और फार्मेसी जो है वो चल रहे हैं, यहाँ आसपास कोई हॉस्पिटल है, कोई क्लिनिक्स हैं जहाँ से कोई प्रिस्क्रिप्शंस आएंगी और आपकी सेल जो है वो बढ़ सकती है। ये सवालात आपने अपने सामने रखने हैं और इनके जवाबात के बाद आपने किसी जगह को अपनी फार्मेसी यानी कि कम्युनिटी फार्मेसी के हवाले से सिलेक्ट करना है। अहम बात यह है कि जो जगह का इंतखाब है और इन्वेस्टमेंट है, ये दोनों चीज़ें एक दूसरे के ऊपर डिपेंडेंट हैं। अगर आप किसी एक ऐसी जगह के ऊपर अपनी फार्मेसी या मेडिकल स्टोर ओपन करने जा रहे हैं जो नई जगह है, जहाँ पहले से कोई ऐसी फैसिलिटी मौजूद नहीं है और आप किसी एक नई कम्युनिटी को टारगेट कर रहे हैं, तो फिर आप निस्बतन कम पैसों के साथ, कम इन्वेस्टमेंट के साथ अपने कारोबार का आगाज़ कर सकते हैं और फिर वहाँ पे रहते हुए आप वहाँ की नीड के मुताबिक आहिस्ता-आहिस्ता अपनी जो चीज़ें हैं, अपनी इन्वेंट्री है, उसको बढ़ा सकते हैं। इसके बरक्स अगर आप किसी मरकज़ी जगह का इंतखाब कर रहे हैं, जहाँ पहले से आपके कम्पेटिटर्स मौजूद हैं, बड़े-बड़े ब्रांड्स जो है वो मौजूद हैं, तो फिर ज़ाहिर है आपको ज़्यादा इन्वेस्टमेंट के साथ जाना होगा, अदरवाइज़ आपका सर्वाइव करना मुश्किल हो जाएगा। अब मैं आपके सामने एक रफ़ सा एस्टीमेट रखूँगा ताकि आपको अंदाज़ा हो जाए कि कितनी इन्वेस्टमेंट के साथ आप ये फार्मेसी का बिज़नेस जो है वो स्टार्ट कर सकते हैं। देखिए, मैंने पहले भी आपके सामने ये बात रखी है कि अगर आप किसी नॉर्मल सी जगह के ऊपर अपनी कम्युनिटी फार्मेसी जो है वो स्टार्ट कर रहे हैं, जहाँ पर आपके कोई कंपेटिटर्स नहीं हैं, तो कम से कम अगर आप 15 टू 20 लाख की इन्वेस्टमेंट करेंगे तो एक रीज़नेबल किस्म का सेटअप जो है वो आप स्टार्ट कर सकते हैं। ये वो स्टार्ट होता है, इसके बाद अकॉर्डिंग टू द नीड्स ऑफ द सोसाइटी और जो आपके कस्टमर्स होते हैं, आप उसको आगे बढ़ा सकते हैं। लेकिन स्टार्ट में आप इतनी इन्वेस्टमेंट के साथ इस काम को आगे बढ़ा सकते हैं। इसी तरह अगर आप किसी मेन जगह के ऊपर अपना कारोबार स्टार्ट कर रहे हैं, जैसे मैंने पहले ज़िक्र किया, वहाँ पहले से जो है वो बड़े-बड़े बिज़नेस ग्रुप्स जो है वो मौजूद हैं, तो फिर आपको अच्छी खासी इन्वेस्टमेंट के साथ जाना होगा। 50 टू 60 लाख कम से कम एक रफली एस्टिमेट के मुताबिक अगर आपके पास हैं, तो वहाँ पर भी आप एंट्री दे सकते हैं। उसके बाद फिर ज़ाहिर है आपको उस वक़्त के साथ-साथ जो है वो इन्वेंट्री इंक्रीज़ करनी होगी। तो ये वो कम से कम इन्वेस्टमेंट्स हैं अकॉर्डिंग टू लोकेशन। आप इनके साथ जो है वो आगे बढ़ सकते हैं और फिर अकॉर्डिंग टू सिचुएशन आप जो है वो मज़ीद उसमें इज़ाफ़ा भी कर सकते हैं। अब हम बात करते हैं कि जब आप अपनी फार्मेसी या मेडिकल स्टोर ओपन करते हैं तो उसके अंदर मेडिसिन कहाँ से आती है, किस प्रोसेस के थ्रू आती है, ये भी एक प्रॉपर चैनल होता है। जब आप ज़ाहिर है फार्मेसी या मेडिकल स्टोर ओपन करते हैं तो आपके पास एक लाइसेंस होता है और आप उस लाइसेंस के थ्रू जब आप अप्लाई करते हैं तो आपको एक ड्रग सेल लाइसेंस मिलता है जिसको कहते हैं DSL। आपका जो ड्रग सेल लाइसेंस होता है वो आप डिस्ट्रीब्यूटर्स को देते हैं, ठीक है। एक डिस्ट्रीब्यूटर के पास बहुत सारी कंपनीज़ की मेडिसिन होती हैं, तो मुख्तलिफ डिस्ट्रीब्यूटर्स जो हैं वो होते हैं। आप उन डिस्ट्रीब्यूटर्स को अपना ड्रग सेल लाइसेंस देते हैं और वो डिस्ट्रीब्यूटर्स वीक में 1 मरतबा या 2 मरतबा आपके एरिया को जब वो अपनी सप्लाई देते हैं तो फिर आपकी फार्मेसी के ऊपर भी वो ड्रग जो है वो पहुंचा देते हैं। कहने का मकसद ये है कि जो प्रॉपर चैनल है वो यही है कि जब आप अपना ड्रग सेल लाइसेंस डिस्ट्रीब्यूटर्स को देते हैं तो वो आपकी फार्मेसी यानी कि डोर स्टेप के ऊपर आपको विद वारंटी मेडिसिन जो है वो पहुंचा के जाते हैं। इसके अलावा होलसेल मार्केट भी होती हैं जैसे डिफरेंट चीज़ों की, इसी तरह मेडिसिन की भी। रावलपिंडी इस्लामाबाद में लोग जानते हैं कि बोर्ड बाज़ार होलसेल मार्केट है, बड़े दूर-दूर से लोग आते हैं और वहाँ से मेडिसिन लेके जाते हैं। ये वो लोग होते हैं जहाँ उन्हें डिस्ट्रीब्यूटर्स जो है वो डिस्ट्रीब्यूट नहीं करते, उनकी एरिया तक वो सप्लाई उनकी नहीं जाती। तो इस तरह फिर वो लोग जो है वो होलसेल मार्केट में आते हैं और यहाँ से मेडिसिन लेके जाते हैं।
اور ایک فرق اس میں یہ ہوتا ہے کہ جو ڈسٹریبیوٹر سے آپ کو میڈیسن ملتی ہے اس کا مارجن زیادہ ہوتا ہے ایز کمپیئر ٹو ہول سیل مارکیٹ. اور نارملی یہ ایک پریکٹس چل رہی ہے کہ ڈسٹریبیوٹر ظاہر ہے، جیسے میں نے آپ کو پہلے کہا، جب وہ میڈیسن دیتے ہیں تو وہ ساتھ وارنٹی بھی دیتے ہیں، لیکن ہول سیل مارکیٹ والے اس میڈیسن کی وارنٹی نہیں دیتے. اور یہ ایک بہت ہی اہم پوائنٹ ہوتا ہے جب کبھی ڈرگ انسپیکٹر یا کوئی بھی ڈرگ ریگولیٹری اتھارٹی سے ریلیٹڈ لوگ جو ہے وہ آتے ہیں تو وہ یہ چیک کرتے ہیں کہ آپ کے پاس جو آپ کے میڈیکل اسٹور یا فارمیسی کے اوپر میڈیسن موجود ہے اس کی وارنٹی کہاں ہے. تو اگر وارنٹی موجود نہیں ہے تو پھر اس کے اوپر کویشچن ہو سکتا ہے، اور کویشچن ہوتا ہے. تو میڈیسن لینے کا پراپر طریقہ یہی ہوتا ہے کہ اپنے ڈسٹریبیوٹر سے ہی لینی ہوتی ہے. جیسے ڈرگ سے لائسنس ہوتا ہے، اسی طرح ان ڈسٹریبیوٹرس کے پاس بھی ڈرگ کو ڈسٹریبیوٹ کرنے کا پراپر لائسنس ہوتا ہے. ہاں، اگر کوئی ایمرجنسی ہوتی ہے تو نارملی جو ہے وہ لوگ جا کے ہول سیل مارکیٹ سے لے آتے ہیں، لیکن یہ ہے کہ پراپرلی اپنے ڈسٹریبیوٹر سے ہی لینی ہوتی ہے. اس کے ساتھ ساتھ ڈائریکٹ جو مینوفیکچررز ہوتے ہیں، یعنی کہ انڈسٹری سے بھی آپ نہیں لے سکتے، آپ کو ڈسٹریبیوٹر سے ہی لینا ہوتا ہے، اور وہیں سے پھر آپ کو وارنٹی بھی ملتی ہے. اب ہم یہ بات کرتے ہیں کہ آپ کو جو میڈیسن ملتی ہے اور آپ جو اس کو آگے سیل کرتے ہیں اس میں آپ کا مارجن کتنا ہوتا ہے. تو اس میں سمپل سا فارمولا ہوتا ہے کہ اس میں آپ کو 14.5% جو ہے وہ آپ کا مارجن ہوتا ہے. مطلب کیا کہ اگر آپ نے کوئی بھی چیز 100 روپے کی سیل کی ہے تو اس میں سے آپ کو 14.5% جو ہے وہ پروفٹ ہوگا. ٹوٹل جو ہے 15% ہوتا ہے. 0.5% جو ہے اگر آپ ٹیکس پیئر ہیں تو 0.5% جو ہے وہ آپ کا ٹیکس کٹتا ہے. ادروائز یہ ٹیکس بھی زیادہ کٹتا ہے، پرابلی 2.5% جو ہے وہ کٹتا ہے اگر آپ ٹیکس نیٹ کے اندر نہیں آتے تو. اور اس کے علاوہ کچھ ایسی چیزیں ہوتی ہیں جس میں مارجن زیادہ ہوتا ہے. فار ایگزامپل جو ہماری کچھ سرجیکل کی چیزیں ہوتی ہیں، اس کے ساتھ ساتھ کچھ ہماری جو لوکل انڈسٹریز بناتی ہیں، لوکل آئٹمز ان کو ہم کہتے ہیں یا نیٹ آئٹمز کہتے ہیں، اگر وہ آپ سیل کرتے ہیں تو اس میں آپ کا مارجن جو ہے وہ زیادہ ہوتا ہے. لیکن ایک بات آپ نے ذہن میں رکھنی ہے، یہ جو نیٹ آئٹمز ہوتے ہیں یا جن کو آپ لوکل آئٹمز کہتے ہیں، ایون اس میں سرجیکل کی چیزیں بھی ہوتی ہیں جو کچھ لوکلی مینوفیکچرنگ ہو رہی ہوتی ہے، تو اس میں کچھ زیادہ مارجن ہوتا ہے. لیکن اس حوالے سے آپ نے جو چیز اپنے ذہن میں رکھنی ہے وہ یہ ہے کہ آپ کے پاس جو بھی چیز آپ کی فارمیسی یا میڈیکل اسٹور کے اوپر ہوگی تو اس کا فارم 7 جو ہے وہ آپ کے پاس لازمی ہونا چاہیے. اس کی وارنٹی آپ کے پاس لازمی ہونی چاہیے، کیونکہ بہت ساری ایسی چیزیں جو ہیں وہ لوکلی مینوفیکچرڈ ہوتی ہیں جو ٹھیک نہیں ہوتی، 2 نمبر ہوتی ہیں جس کو عام الفاظ میں ہم کہتے ہیں. تو اگر وہ چیز آپ کی فارمیسی، آپ کی میڈیکل اسٹور کے اوپر جو ہے وہ پکڑی جاتی ہے، اس کی سیمپلنگ ہوتی ہے اور اس میں اصل دوائی جو ہے وہ موجود ہی نہیں ہوتی یا کم ہوتی ہے جو اس کے لیبل کے اوپر کلیم کی گئی ہے، تو اس کا مطلب کیا ہے کہ آپ اس کے مجرم ہوتے ہیں. ٹھیک ہے، تو پھر اس چیز کو اپنے مد نظر رکھنا ہوتا ہے کہ جس سے آپ اپنی میڈیسن لے رہے ہیں وہ جو ہے پراپر ڈسٹریبیوٹرس ہیں، ان کے پاس لائسنس ہے، وہ جو آپ کو چیز دے رہے ہیں ایک رجسٹرڈ پروڈکٹ ہے. اس کے بعد آپ نے اس چیز کو اپنی میڈیسن اپنی فارمیسی یا میڈیکل اسٹور کے اوپر رکھنا ہوتا ہے. تو یہ وہ کویشچنس تھے جو میں نے لاسٹ ویڈیو کے اندر آپ سے کہا تھا کہ ہماری جو نیکسٹ ویڈیو ہے وہ اس حوالے سے ہوگی. سو امید ہے کہ آج کی ویڈیو کے حوالے سے جو چیزیں ہیں وہ آپ کے سامنے کلیئر ہوں گی. نیکسٹ ویڈیو تک کے لیے اجازت دیجیے. اگر کوئی کویشچن ہو فارمیسی میڈیکل اسٹور کے حوالے سے، اس کو اسٹیبلش کرنے کے حوالے سے، تو آپ کامنٹ سیکشن میں پوچھ سکتے ہیں. تھینک یو ویری مچ فار واچنگ. اللہ حافظ.